بسم الله الرحمن الرحيم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين الصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين أبي القاسم محمد وعلى أهل بيته الطيبين الطاهرين المعصومين ولعنة الله على أعدائهم أجمعين أما بعد قال الله تبارك وتعالى في محكم كتابه المتين وهو أصدق القائلين وقوله الحق بسم الله الرحمن الرحيم रब ज़िदनी इल्मा। नाज़रीन किराम सामिन मुहतरम सलामुन अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुह। नाज़रीन किराम अॼु असां पंहिंजी नई निशस्त में फ़ज़ीलत इल्म में आदाब इल्म जे मौज़ू ते तव्हां सां मुख़ातब आहियूं। तालिब इल्म जे लाइ ज़रूरी आहे उहो इल्म हासिल करे जेको इल्म इन इंसान जी इस्लाह करे, यानी इल्म हासिल करण बराए इस्लाह हुजे। ऐं जॾहिं इंसान पंहिंजी इस्लाह जे लाइ इल्म हासिल कंदो त उन इल्म जे बारे में ख़ातमुल अंबिया हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जो इरशाद थी रहियो आहे, अल इल्मु यतशअबु मिन्हुल गनिय्यु व इन कान फ़क़ीरन। इहो इल्म इंसान जी इस्लाह कंदो। कहिड़े तरीक़े सां इस्लाह कंदो? रसूल इस्लाम जो फ़रमान आहे, अगरि इहो इंसान फ़क़ीर हुजे त इहो इल्म इंसान खे गनी बणाए छॾींदो। वल जूदो व इन कान बख़ीलन। नाज़रीन ॾिसो, इल्म इंसान जी इस्लाह कीअं थो करे। रसूल इस्लाम जो फ़रमान आहे त इहो इंसान अगरि बख़ील हुजे त इहो इल्म इंसान खे सखी बणाए छॾींदो। वसलामतो व इन कान सक़ीमन। अगरि इहो इंसान ज़हनी तरीक़े सां मरीज़ हुजे त इहो इल्म इंसान जी अहिड़ी इस्लाह कंदो जो इहो इंसान सही सलामत बणिजी वेंदो। वल क़ुर्बो व इन कान क़सियन। इहो इंसान केतिरो बि दूर छो न हुजे, केतिरो बि परे छो न हुजे, केतिरो बि फ़ासिलो छो न हुजे, पर इन इल्म जे ज़रिए सां इहो इल्म इंसान जा फ़ासिला ख़तम करे इंसान खे क़रीब बणाए छॾींदो। वल हयाओ व रिफ़अतो व इन कान वज़ीअन। अगरि इहो इंसान केतिरो बि पस्त छो न हुजे, इहो इल्म इंसान खे बुलंदी ताईं वठी वेंदो। ऐं इहो इल्म इंसान खे हया अता कंदो। ऐं इन इल्म जे ज़रिए सां इंसान कई बुलंद मक़ाम हासिल करे सघे थो। ऐं इन इल्म जे ज़रिए सां इहो इंसान शरफ़ हासिल करे सघे थो। बस नाज़रीन किराम, रसूल इस्लाम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी हदीस मंझां इहो ज़ाहिर थियो त इहो ई इल्म आहे जेको इंसान जी इस्लाह करे थो। ऐं इहो ई इंसान बराए इस्लाह इहो इल्म हासिल करे त इहो इंसान बाकमाल बणिजी सघे थो। वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुह।